जय श्री राम। पवन सिंह के कॉन्फिडेंस के भाई माने गए पड़ी का गजब के कॉन्फिडेंस बा। जी हाँ, पवन सिंह के एक गाना आ रहा बा आज शाम 6:30 बजे, धनी हो सब धन। गाना का नाम बा धनी हो सब धन, जो ना के टीजर सुबह ही रिलीज कर गिला। आप लोग के सब कुछ बतावे वाला बानी कि हम कॉन्फिडेंस के बात काहे करतनी। ओकरा पहले आपसे आग्रह बा कि बड़का बिहारी के चैनल के सब्सक्राइब करके आप लोग हमरा के सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो के आप फेसबुक पेज पर देखा तनी तो पीयूष पेज के फॉलो कर ले हम। जी हाँ, आप लोग जानत नहीं जा कि भोजपुरी में अभी जो समय चल रहा बा ये बहुत ही बड़ा विवाद के समय चल रहा बा, और विवाद के बीच में कोनो भी स्टार के हिम्मत ना होला कि अपन गाना के छोड़ दी। आप लोग जानत नहीं जा कि भोजपुरी के अधिकतर दर्शक विवाद देखल चाहेलन, बड़े बड़े गाना विवाद के चक्कर में मार खा जाला। और सबसे बड़ा बात कि जौन पवन सिंह के गाना आ रहा बा धनी हो सब धन, यह गाना में अधिक से अधिक नया चीज के चांस देल गई बा। जो ना चैनल पर ही गाना आ रहा बा वो चैनल पर मात्र 500 सब्सक्राइबर रहन टीजर आवे से पहले। अभी वो चैनल के हालत ऐसा बा कि जितना टीजर पर व्यूज आ रहा बा उतना ही चैनल पर सब्सक्राइबर आ रहा बड़न। ई पवन सिंह के पावर है। दूसरा बात कि यह में जो पवन सिंह के साथ में फीमेल आवाज सुनाई दी आपके, उहो कोनो पॉपुलर भोजपुरी इंडस्ट्रीज के गायिका ना है। उनका नाम बा शिवानी सिंह। उनका अभी तक के सबसे बड़ा गाना कुछ ही दिन पहले नीलकमल के गाना रहे कमर में दिसंबर गुजर जाए दो, वही गाना में उनकर आवाज आपके सुने के मिली। और सबसे बड़ा गाना अभी तक के उनकर इहे बा। बाकी कोनो बड़े बड़े स्टार के साथ इनकर गाना हमारा नॉलेज में अभी तक ले नहीं खे आई। अब बात कर लिया कि जोन एमे मॉडल बाड़ी जोन पवन सिंह के साथ फिट दिखाई दिए गाना में, उनकर नाम बा क्वीन शालिनी। उहो एक नया कलाकार बाड़ी। उनकर रील बहुत सारा बा और एक आध गो शिल्पी राज के गाना के वीडियो में काम कैले बाड़ी। बाकी कोनो बड़ा स्टार के साथे अभी काम नहीं कैले क्वीन शालिनी। बाकी ये गाना के लिखे बड़े आशुतोष तिवारी जी और एमे म्यूजिक दिले बड़े प्रियांशु सिंह जी। और अपन पावर स्टार के आवाज के तो पूरा दुनिया दीवाना है। बाकी आप लोग के टीजर कैसा लागल हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा। गाना शाम 6:30 बजे आप लोग के बीच में आशी म्यूजिक पर आवे वाला बा। ओकर डिस्क्रिप्शन में लिंक दे दिले बानी, आपके आसानी से वो टीजर देखे के मिल जाए। आप डिस्क्रिप्शन के ओपन करी, ओमे लिंक पर क्लिक करके आशी म्यूजिक पर जाके वो गाना के सपोर्ट करी। देखी बहुत ही अच्छा गाना होखे वाला बा। और एमे जोन पवन सिंह के एंट्री दिखावल गई बा, एक पावरफुल एंट्री दिखावल गई बा गाड़ी पर, और एक आदमी छाता लेके और वो गाड़ी पर बैठ के इस साउथ के मूवी में दिखावल जाला एंट्री। बहुत ही खूबसूरत टीजर बा, जाके आप लोग सपोर्ट करी जा। और 6:30 बजे शाम के इंतजार कर जा, आपके बीच में ही गाना आवे वाला बा।